देख लेला आलो खेसारी लाल यादव के पावर तो दिखिए गई हो हमार भाई भरत तिवारी के मैटर में जाना खेसारी भैया आसमान छुएला आने मैटर के कि आज भरत तिवारी के फैमिली के हमार भाई इंसाफ मिल गई बा। इतना ज्यादा हमार भाई वहाँ क्रिएटर और बड़ा बड़ा हमार भाई नेता पहुंच गईला हान जौना से हमार भाई खेसारी लाल यादव गईल सफल हो गईला। एकरा कहल जाला हमार भाई असली ट्रेंडिंग स्टार जौन की अभी तक हमार भाई पवन सिंह पहुंचल नहीं खन, लेकिन पवन सिंह लाइव आके कहलन कि भरत तिवारी के गाँव हम जाए वाला बानी, लेकिन अभी तक हमार भाई आज तेरही रहा, तेरही के दिन भी हमार भाई पवन सिंह नहीं खन पहुंचल, लेकिन पवन सिंह का हमार भाई पत्नी पहुँच रही और खेसारी लाल यादव तो फर्स्ट ही गए रहन आ गईला के बाद हमार भाई मेटर जाना ऊपर गईला तो खेसारी लाल यादव ऐसा मशीन हन हमार भाई एक बार जौन चीज फैलत नहीं है तो एक बार खेसारी भैया के जरूर बुला दियो बाद से देखिए हमार भाई टांडो। तो अगर खेसारी भैया के फैन हो तो वीडियो को एगो लाइक मार दियो, चैनल को सब्सक्राइब कर दियो